डुवर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी के पहल पर सोमवार विश्व आदिवासी दिवस पालन किया गया मदारीहाट रविंद्र नगर कम्युनिटी हॉल में। इस दिन डुवर्स के कालचिनी, कुमारग्राम, फालाकाटा के साथ साथ अन्य चाय बगानी क्षेत्रों से भी पुरुष और महिलागण इस कार्यक्रम में उपस्थित थे। इस दिन आदिवासी समाज को कैसे आगे बढ़ाया जाए, इस विषय को लेकर वक्तागणों ने अपना वक्तव्य रखा। कार्यक्रम में उपस्थित थे डुवर्स तराई महिला वेलफेयर सोसाइटी के कार्यकारी अध्यक्ष विनय मुर्मू, संस्थापक व अध्यक्ष विनीता कुजूर टेटे, महासचिव फिलिसिता बारला और आदिवासी चलचित्र के लेखक तथा निर्देशक प्रीतम लोहार आदि। আজকে আমাদের খুশির দিন, 9 আগস্ট আদিবাসী বিশ্ব দিবস। আজকে আমরা 1994 সন থেকে আমরা এই বিশ্ব আদিবাসী দিবস পালন করতে আসছি। আমাদের গর্ব হয় যে আমরা আদিবাসীর ছেলে, আমরা আদিবাসী। আর আমি একটাই কথা বলতে চাচ্ছি, আপনাদেরকে মেসেজ দিতে চাচ্ছি যে আজকের দিনে আমাদের আদিবাসী সমাজের মধ্যে যারা যারা ভাত বেও আছে, যারা যারা অনেক দুঃখে কষ্টে কাটছে, তাদেরকে সহযোগিতা করো। সবাই একসাথে হয়ে চলি, আমরা ভালো ভালো আদিবাসী সমাজ গড়ে তুলব। এটা নিয়ে আমি এটুকু বলবো সবাইকে যে আপনারা সবাই একত্রিত হয়ে ভালোভাবে বসবাস করুন। आज हमें एकत्रित हुई आज जे हमें के वर्ल्ड में जे वर्ल्ड इंजीनियर्स पीपल के थ्रू से आज 9 अगस्त के जो घोषित करल जाए, हमें वही आदिवासी दिवस मनाए के लिए ही एक जगह में आए। साथ ही साथ हमारे महिला मन का टीम जे डुवर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी है, सही ऑर्गेनाइज कर रही है आज हमें। और हमें चाहते कि जितना भी हमारे आदिवासी भाई बहन आए, सब एक छत्र छाया में आओ, सब अपन समाज ले सोचो। सरकार हमें ले बहुत कुछ कह रही है जे कि हमें जेकर से हमें बहुत दूरी में है, जेकर से अज्ञान है, तो हमें चाहिए कि आज के दिन में हमें सबके बता सके कि सरकार भी हमारे लिए सोचो थे और हमें कि वो सोच के लाभ उठाए गए हैं। और हमारे महिला मने भी बहुत पीछे हैं। एखन बहुत खुशी कर बात है कि आज फर्स्ट शायद हमें महिला वेलफेयर सोसाइटी से कि जे आज फर्स्ट आदिवासी दिवस मनाती पालन कराती, शायद ये एक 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 आध बार मैं नहीं देखो तो मुझे गर्व महसूस हुआ था कि आज हमें डुवर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटीज़ के तरफ से आज हमें विश्व आदिवासी दिवस मना थी और सबके हमें एक जागरूकता करा थी कि अपन छुआपुता लगिन, अपन समाज लगिन, अपन घर दौरा लगिन, अपन जैत लगिन, हमें कि एक छत्र छाया में आवे कहे, उनका डेवलपमेंट लगिन, सबके सोचे कहे केकरो एक रुपये हमें के डिपेंडेंट होए। राउर कर परिचय दीदी। मैं विनीता कुजूर टेटे, मैं डुवर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटीज़ के फाउंडर।